अस्सलाम नाज़रीन, HVS news में खुश आमदीद। आपको ताज़ा तरीन सूरत हाल से अपडेट करते चलें। दादू से फ़याज़ अहमद दावज की रिपोर्ट के मुताबिक दादू UHRCOP की ज़िले अहदेदारान की जानिब से सिंध में तालीम बचाओ के हवाले से दादू शहर में प्ले कार्ड्स लेकर पुरअमन एहतजाजी मुजाहरा किया। उस मौके पर United Human Rights Council Organisation of Pakistan की ज़िले अहदेदार फ़याज़ अहमद दावत समेत दीगर की निगरानी में सूबा सिंध में तालीमी इदारे को बंद रखने के खिलाफ पुरअमन एहतजाजी मुजाहरा किया। उस मौके पर उनका कहना था, तालीम हमारा बुनियादी हक है, तालीम देना रियासत की अहम जिम्मेदारी है। जीअं त अॼु दादू ज़िले में दादू प्रेस क्लब जे अॻियां ही नौजवान ऐं शागिर्द सरापा एहतजाज आहिनि त सिंध जा जेके स्कूल आहिनि, यूनिवर्सिटियूं आहिनि, कॉलेज आहिनि, इहे आख़िर छो बंदि कयूं वयूं आहिनि? कहिड़े कानून तहत बंदि कयूं वयूं आहिनि? जॾहिं त ॿियनि सूबनि में, ॿियनि कंट्रियुनि में स्कूल SOP जे तहत खुलिया पिया आहिनि। असां हींअर पूरी सिंध जे लाइ सरापा एहतजाज आहियूं त महिरबानी करे सिंध जा कॉलेज, स्कूल इहे खोलिया वञनि, सिंध जी तालीम तबाह न कई वञे। सिंध जो मुस्तक़बिल तालीम ते आहे। जॾहिं त तालीम न मिलंदी त केॾां सिंध में शऊर ईंदो? केॾां सिंधी माण्हू अॻिते वधी सघंदा? जबकि उन्होंने वज़ीर आला सिंध, वज़ीर तालीम से अपील करते हुए कहा कि सिंध भर में SOP के तहत स्कूल खोलने का फौरी तौर आगाज़ किया जाए, मासूम बच्चे तालीम हासिल कर सकें। मज़ीद तफसीलात के लिए देखते रहें HPS News.TV।